नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। फालेच्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात सार्वजनिकांक गरजेचे वस्तू खरेदी करूक टाइम कमी उरतलो। सकाळी 6 ते दनपार 12 म्हटल्यार आशिल्लो अवकाश कमी करून सकाळी 6 ते 10 म्हटल्यार करचे ठरयलात। आज जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारां उलयिल्ले जिल्हा मंत्री शिवराम हेब्बार यांनी सांगले, जिल्ह्यात कोविड प्रकरण वाढते आसात। तशें म्हूण ज्या जिल्ह्याची परिस्थिती पळोवन घेवन निर्णय घेवंक मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी सांगला। तेजेन खूब जिल्ह्यात लॉकडाऊन करचे ठरयला। जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना थोडे नियंत्रणात आसा, पण सरकारान हेजे पयले गरजेचे वस्तू खरेदी करूक सकाळी 6 ते दनपारां 12 पर्यंत अवकाश दिल्लो। ते कमी करून सकाळी 6 ते 10 पर्यंत आता अवकाश दितले आणि सार्वजनिकांन हेका सहकार दिवं जाय, नाजाल्यार फुडच्या दिवसाक संपूर्ण लॉकडाऊन करची परिस्थिती निर्माण जातली। जिल्ह्यात ऑक्सिजन कमी पडूं नजो म्हणून येल्लापुरात, शिरशीत, कुमटा तालुक्यात ऑक्सिजन उत्पादक केंद्र स्थापन करची सगळी तयारी करतेत आसात। जिल्ह्याच्या लोकांन कसलीच काळजी करनासतना भिन आसतना घरात सुरक्षीत रावन घेवन सामाजिक अंतर पाळूं जाय अशें जिल्हा मंत्रीन विनंती केला। ಅದೆಲ್ಲದಕ್ಕೂ ಆಗುತ್ತೆ ಇಲ್ಲ ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರ ಏನು ನಿರ್ಣಯ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಈಗಾಗಲೇ ಕಾಯಿ ಪಲ್ಯಗಳು ಬೆಳಗ್ಗಿಂದ ಸಂಜೆ ತನಕ ಡೋರ್ ಡೆಲಿವರಿ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಬೆಳಗ್ಗೆ ಆಗಿ ಸಂಜೆ ಆಗೋದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ। ಬೇರೆ ಯಾವ್ಯಾವುದಕ್ಕೆ ಕೊಡಬೇಕು ಅವಾಗ ಕೊಡ್ತೀವಿ। ಇದನ್ನು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಕೂಡ ನಾಳೆಯಿಂದಲೇ SP ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಗಮನಿಸಬೇಕಿದ್ದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ನಿಯಂತ್ರಣ ತೆಗೆಯುವುದು ಅನಿವಾರ್ಯ ಕಾಲಕ್ಕೆ ಬಂದುಬಿಟ್ಟಿದ್ದೆ ನಾವು। ಆ ನಿಯಂತ್ರಣ ಮಾಡದೆ ಹೋದರೆ ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ನಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆಗಳು ಏರ್ತಾ ಇದ್ದಂಥ ಕಾಲದಲ್ಲಿ ಈ ನಿಯಂತ್ರಣಕ್ಕೆ ಹೋಗಲೇಬೇಕಾದಂಥ ಕಾಲಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಒಮ್ಮೆ ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯ ಅನೇಕರಿಗೆ ನೋವು ಆಗ್ಬೋದು, ಆದರೆ ಕೊನೆಗೆ ಪಶ್ಚಾತ್ತಾಪ ಪಡೋದ್ರಲ್ಲಿ ಏನೂ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ। कारवार तालुक्याच्या माजाळीत एक घरालागी आहार सोदते येईल मलबार चान्नीक फॉरेस्ट डिपार्टमेंटान धन परत रानात होऊन सोडले। कारवार तालुक्याच्या माजाळीच्या एक घरालागी सुंदर वर्णाची मलबार चान्नी येयली। मलबार चान्नीक ग्रामीण भाषेत शकूर म्हणटात। ही चान्नी घराच्या मुखाल्ल्या आंगणात येवन आहार सोदताली। गांवांत पळोवंक अप्रूप आशिल्ली ही मलबार चान्नी पळोवन त्या घरातले लोक खूब खुश जाले। जाल्यार ताका सुण्या खंयच्यान जिवाक भंय आशिल्ल्यान तेमी फॉरेस्ट डिपार्टमेंटाक माहिती दिली। फॉरेस्ट अधिकारी जाग्यार येवन मलबार चान्नीक सुरक्षीत धन घेवन मुडगेरच्या रानात सोडले। उत्तर कन्नड जिल्ह्यात कोविड पेशंटांची संख्या वाढते असा, तसेच श्वासोश्वासाच्या समस्येचे रोगी बी वाढते असा। तेजेन ICUत बेड कमी पडते असतात। कारवारच्या कोविड सेंटर लागी एक व्यक्ती हॉस्पिटलात दाखल जाऊक येऊन त्रास काढील घटना घडली। उत्तर कन्नड जिल्ह्यात कोविड प्रकरणान सगळ्याक हैराण करून दवरला। आज फाल्यां रुगी लोकांची संख्या कमी जातली अशी विचार केल्यार तशें जातेना। दिवसान दिवस रुगी लोकांची संख्या वाडतेच आसा। लॉकडाऊन जाल्यार बी सद्दी जास्त रोगी लोकांलो पत्तो लागता। तशेंच मरणाची संख्या बी वाडला। कोविड पॉझिटिव्ह जावन नंतर गंभीर परिस्थिती आशिल्ल्याक बी संख्या खूब जाला। श्वासोश्वासाचे समस्ये आशिल्ल्याक ICUत दाखल करची गरज उरता। तेजेन ICU बेड्डाक खूब डिमांड, पण ICUत बेड फूल जालात। तेजेन सगळ्या रोगी लोकांक म्हणल्यार श्वास घेवंक समस्या आशिल्ल्या लोकांक आस्पत्रेत दाखल करून घेतेना। श्वास घेवंक त्रास जाते आशिल्लो एक व्यक्ती कारवारच्या कोविड सेंटरात दाखल जावंक येयलो, पण ताका बेड मेळना जावन सुमार 2 तास भायर बसून घेवन त्रास काडते रावचे पडले। ಜ್ವರ ಬಂದಿತ್ತು, ವೀಕ್ನೆಸ್ ಎಲ್ಲ ಆಗಿ 3-4 ದಿವಸ ಆಯಿತು। ಕಿರ್ತಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅನ್ವಿತ್ ಡಾಕ್ಟರ್ ನಿನ್ನೆ ಎಲ್ಲ ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ನಿನ್ನೆ ಸಿವಿಲ್ನಾಗಿ CT ಸ್ಕ್ಯಾನ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದು 9 ಗಂಟೆ ರಾತ್ರಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಸಿಗ್ತದೆ। ಜಸ್ಟ್ ಏನು ಪಾಸಿಟಿವ್ ಇದೆ ಅಂತ ಎಲ್ಲ ಇದು ಆಗಿಲ್ಲ, ಜಸ್ಟ್ ಮೈನಸ್ ಇದು ಆಗಿದೆ। ಅವರು ಅನ್ವಿತ್ ಅವರು जिल्ह्याच्या सगळ तालुक्याच्या गंभीर रोगी लोकांक कारवारच्या मेडिकल कॉलेजाच्या कोविड सेंटरात धाडतेत आशिल्ल्यान ICUत बेड फूल जाते आसात। मुखाल्या दिवसाक आनी बेड व्यवस्था करचे प्रयत्न करते आसात अशें जिल्हाधिकारी सांगतात। ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕೋವಿಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲೈಸೇಷನ್ ಆಗ್ತಾ ಇರುವಂಥ ಸಂಖ್ಯೆಯೂ ದಿನಕ್ಕಿಂತ ದಿನ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದೆ।
ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರೋ ಹಾಗೆ ನಮಗೆ ಒಂದೇ ಒಂದು ಟ್ರೆಷರಿ ಕೇರ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದೆ, ಅದು ಕಾರವಾರ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಮೆಡಿಕಲ್ ಸೈನ್ಸ್. ಕಾರವಾರ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಮೆಡಿಕಲ್ ಸೈನ್ಸಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾವು ಈಗ ಬೆಡ್ಸನ್ನು ಇಂಕ್ರೀಸ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನಗಳು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಆದರೆ ಬೆಡ್ಸನ್ನು ಇಂಕ್ರೀಸ್ ಮಾಡಿದ್ರೂ ಆಕ್ಸಿಜನ್ ಅಲಾಟ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆಯೂ ಕೂಡ ಇದೆ. ಇದು ಎಲ್ಲನೂ ಸರಿದೂಗಿಸಿ ನಾವು ಒಂದು ಸರಿಯಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಫಿಕ್ಸೇಷನನ್ನು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಉಳಿದಿದ್ದು ತಾಲೂಕು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಸ್ ಎಲ್ಲಲ್ಲೂ ಕೂಡ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಆಕ್ಸಿಜನೇಟೆಡ್ ಬೆಡ್ಸ್ ಅವೈಲಬಲ್ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆದೇಶಗಳನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ತಾಲೂಕು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕೂಡ ಅದನ್ನು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾಗಿರುವಂಥ ಈಗಾಗಲೇ ಭಟ್ಕಲಲ್ಲಿ ಆಕ್ಸಿಜನ್ದು ನಂಬರ್ ಆಫ್ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿರುವುದು ಸಂಖ್ಯೆ ಜಾಸ್ತಿ ಆಗಿರುವುದರಿಂದ ಅಲ್ಲಿ ಕೂಡ ಆಕ್ಸಿಜನ್ದು ರಿಕ್ವೈರ್ಮೆಂಟು ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದೆ, ಅದನ್ನು ನಾವು ಮ್ಯಾನೇಜ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರುವ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕು ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲೂ ಈ ಥರ ಕೆಪಾಸಿಟಿ ಇಲ್ಲ, ಅಂದರೆ ಸ್ಟಾಫ್ ಇಲ್ಲ, ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಇಲ್ಲ. ವೆಂಟಿಲೇಟರ್ಸು ICU ವಿತ್ ವೆಂಟಿಲೇಟರ್ಸ್ ಬೆಡ್ ಇರ್ಬೋದು, ಬಟ್ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಇಲ್ಲ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ICU ವಿತ್ ವೆಂಟಿಲೇಟರ್ಸನ್ನು ನಾವು ಕಾರವಾರಿಗೆ ತರಿಸ್ಕೋಬೇಕು ಅಂತ ನಾವು ಸಿಸ್ಟಮನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ವಿ. ಆದರೆ ಈಗಾಗಲೇ ಕಾರವಾರ ಮೆಡಿಕಲ್ ಇದರಲ್ಲಿ ಅದರ್ ಸೀರಿಯಸ್ ಆಕ್ಸಿಜನ್ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರೋದ್ರಿಂದ ಆ ಬೆಡ್ಸು ಅವೈಲಬಲ್ ಆಗ್ತಾಯಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಆಕ್ಸಿಜನೇಟೆಡ್ ಬೆಡ್ಸನ್ನು ಇಲ್ಲಿ ಕ್ರಿಯೇಟ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ, ಅದನ್ನು ಅವ್ರಿಗೆ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇಲ್ಲಿಂದ ನಾವು ಅಂಕೋಲಾಗೆ ಡಾಕ್ಟರ್ಸನ್ನು ಡೆಪ್ಯೂಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಹೆಚ್ಚಾದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಗೆ ಸಲ್ಲಿಸೋದಕ್ಕೆ ಈಗಾಗಲೇ ಆದೇಶಗಳು ಕೊಟ್ಟಾಗಿದೆ. ನಿಮ್ಮ ಮುಖಾಂತರ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೂ ನಮ್ಮ ನೇರವಾದ ವಿನಂತಿ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ, ಆಕ್ಸಿಜನ್ ರಿಕ್ವೈರ್ಮೆಂಟು ಆಕ್ಸಿಜನ್ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಲಕ್ಸುರಿ ಅಲ್ಲ, ಆಕ್ಸಿಜನ್ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಔಷಧಿ ಇದೆ. ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೆ 98 97 ಹೋಗುವ ತನಕ ಆಕ್ಸಿಜನ್ ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋಂಥ ಒತ್ತಾಯ ಮಾಡೋದಾಗಲಿ. मुखाल्या दिवसाक बी अशेंच कोविड प्रकरणाची संख्या वाडतीत रावल्यार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या खंयच्याय बी हॉस्पिटलांत बेड मेळची साध्यता खूब कमी आसा अशें दिसून येवंक लागला. आयचा इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.